तुहारे ई का हो ई का हो ध्यान दो एकरे कई कहत रे कई का दो डिश भी रे हां एकरे के डिश भी रे हां अच्छा देही में डिश भी रे खोले ना आज ले हम गाड़ी में डिश भी रे चाहे पावर भी रे देखले रहनी हां आज इनका गाड़ियों में डिश भी रे गाड़ी में ई जब गाड़ी से चल के आई हां कि तुहारे के हो के पे जोर ए तू का घर मिला हो गए हो बैठुआ कि ना बैठा भाई बैठ जा तू बैठ बैठा चिन्हा गइलो हवा मत बना हवा उनके कमी हो गइल उनका अच्छा देखी कि हो नाच के हमरा गोल में गई रहले हैं हां हमरा कोनो दिक्कत भइल है ना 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 काहे नेवता एक ओरी से ना हो ना दोनों ओरी से हो होला जे देवेला ओकरा के देवता कहल जाला जे लेवेला ओकरा के लेवता कहल जाला आ दोनों के बीच में जौन आवेला जाला ओकरे के त नेवता कहल जाला त तू कइला त रास लीला हम करी त कैरेक्टर ढीला रह जा भी रात बाकी बा बात बाकी बा ड्रॉ लाई है लइका मैया से जाके कले कमाई 100 रुपया पुरस्कार उपेंद्र जी सिसोन के धरती से हमरा के 100 रुपया देले बारे धनराशि प्रदान कैनी बाबा बागेश्वर धाम के कृपा बन रहो गणिनाथ बाबा के आशीर्वाद बन रहो चाचा उमा शंकर यादव गोपालगंज से पुरस्कार भी है भाई फिर 100 रुपया पुरस्कार रुपया के लाइन लग गई उमा शंकर साहनी जी की ओर से फिर 100 रुपया है देखा था हमारे गर्जीवन चाचा बानी लाइन से दिलो लाइन थाना हुसैनगंज से पुरस्कार 50 रुपया मिलो प्रदुमन जी रोशन राज के जवाब देवे में जोड़ा लगावे में जमीन खसक जाई गोर के नीचे से आई और ली रहा आई 100 रुपया के बारिश है विमल साहनी जी की ओर से लगातार हीरा साहनी जी पूजा समिति की ओर से पुरस्कार रुपया के लड़ी लागल बा जय हो तारे से 20 परगन हमनी के मनीष कुमार सिंह मुखिया जी की ओर से फिर 50 रुपया पुरस्कार बा रुपया के लाइने लागल रहो जब से खार भइल बाप माई से कले की माई ए भाई पूजे खातिर मोरी मैया तू चरण दे हो रह जा माल लावे तो झाल धीरे तोहरो के सगरो चला रहे भाई जस श्रद्धालु लाने भैया अनेक रुपया के पुरस्कार मुखिया जी बटियार पंचायत से देखे मुखिया जी पूरा टीम के पुरस्कार भी हैजा अभी घटता सुमन प्रसाद जी हैजा घटता हैजा अभी दू जगह नहीं हां कैमरामैन के पुरस्कार दी देखा तनी पब्लिक में लाइव चला के दिखा रहल बा तुझे खातिर तू चरण दे ए माई तो अपने आँचा रात के छाया में सनम दे दो सारी रात जला Oh
मनोज सिंह जी हमारा का पुरस्कार देहनी रामलाल साहनी छोटी रामलाल साहनी जी छोटी फुलवरिया से पुरस्कार जेने हम घूम के जाता नहीं से रुपए हाँ महाराज लाइन से दी लोग पैसा लाइन से जयनगर गुलाब फिश कंपनी की ओर से 50 रुपए पुरस्कारी के ओर से अच्छा श्री श्याम राय सहनी समिति की ओर से पुरस्कार फिर है पुरस्कार मनीष सिंह मुखिया जी की ओर से पुरस्कार मिलल बा दिल से प्रणाम भाई 10 टकिया मत चलाई लोग है भीड़ में 10 टकिया नहीं खे चलो ए जा हमारी 500 के लाइन लागल बा 10 टकिया लुका दी लोग अपने जेब आई देखिए फिर है विमल भैया की ओर से 50 रुपए पुरस्कार बन रहे आ ठकैतो के दी और फेवरेट ठकैतो के दी दिया अरे दे दी अब वही दे दे तो मुंह खुल गइल बता एक बार दे दी व्यास को कहत रामलेख साहनी जी छोटकी फुलवरिया से पुरस्कार देने फिर विमल जी की ओर से पुरस्कार ठकैता के भक्त माई से कले के माई अरे सेवा में ले जा का हो ये अभी जोन लागल है का ई गाना बजाना के एगो मुर्गी है हां यही मुर्गी के हां आज से 10-12 बरिस पहले हाँ जेकर नाम गायत्री बाबा हाँ मानस हंस के उपाधि लेके स्वर्ग सिधार गइल हाँ लेकिन यही मुर्गी के अपना अंदाज में के तरह मारत रहल के तोरे कुर्ता के कोर धल हां 3 गो ठोकर लगे धा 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 हाँ आ कमर ना हिला ना खाली कुर्तावा हिला देस तो बुझाई कि मैं समय अनवे हिला ओ हो गायत्री घराना के कट हो गायत्री बाबा के कैसे आई देख 3 गो ठोकर लगी धा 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 हाँ कमर ना हिली खाली कुर्ता हिला हाँ कैसे कैसे गोर पर तक हम इतने हां अरे कि सेवा में हम नाचता नहीं भैया ना ना नो ना विमल भैया खाली कुर्ता हिलाता है हाँ ध्यान दे गोर पर 3 गो ठोकर लगे एक बाद खाली कुर्ता हिला हाँ अरे कि सेवा में अब है प्रदुमन जी उठी है हाँ खाली कुर्ता हिला के मन है ना सेवा में कलाकार के मतलब ही ना बा। ना भाई अरे भाई शेखर हम लेखा। गौनीहार हई स नचनीहार थोड़े हई हाँ नाचे खातिर 2-2 गो नचनिया लोग आइल बा 5-5 7-7 हजार के नाइट देके काहेला काहेला उ लोग हिलावा ही खातिर आइले बा हां तो ओकनी के मार्केट खा जेबो तू बेसी नाच के आए केहू कही कि बेस जी नचनिया से बढ़िया नाचत नचनिया के गाड़ी में भेज दी हाँ केहू कही जी क्या हो ना ओरिजिनल नु हई सा हां ओकनी के बर्नट हिलावला से लोग खुश ना होई त तारा डिक्की हिलावला से केहू हाय देखा फेर विमल भैया 50 रुपया पुरस्कार नमस्कार आशीर्वाद का प्रतीक्षा डिस ब्रेक ना हो ना हो इनके पीछे से हैंड ब्रेक चढ़ाएं तब जाके बुझाई अरे कि सेवा में ले जाइनी जब जुड़ल बा माई बड़े सुंदर हमारे भाई आकाश सिंह जी हां जी हमने के तो सी से कहे में लाज लगेला ऐसे हमने के भाई कहे नहीं जा हां आई टीचर हो गइल बारन पहले रहला हमने के सी से हां लेकिन अब टीचर हो गइल बारन तो हमने के भाई के पद देवे नहीं जा हाँ दिल से स्वागत बहुत ही सुंदर गायक हाँ ये बयाना समझ लेनी हम चल लेकिन एकरा के नाम मानल जाए वो तो हमारा चाचा से ले ले बस समझ लो हाँ बना रखा भगवान बना के रखा सेवा में ले आएंगे जब जुड़ल भाई भाई खाली हाथ सकते हो खाली हाथ सकते हो खाली हाथ सकते हो घूरना हम हुआ